ये आकाशवाणी रईपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग स्मिता शर्मा के जय जोहार। अउ अब सुनव आज के प्रमुख समाचार। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह किहीन हे कि भारतीय जनता पार्टी सुशासन के दृष्टिकोण ले देश के सबले लोकप्रिय पार्टी हे। नई दिल्ली म आज भाजपा संसदीय दल के होइस बइठका। आज सशस्त्र सेना झंडा दिवस हे। ए मौका म छत्तीसगढ़ म कतकोन कार्यक्रम करे जावत हे। अउ मिचौंग तूफान के असर ले प्रदेश के आने-आने जगह म हल्का ले मध्यम बरसा होवत हे। काली ले प्रदेश म बादल छटे के आसार हे। एखर बाद जाड़ अउ बाढ़ सकत हे। अब समाचार विस्तार ले। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह किहीन हे कि भारतीय जनता पार्टी सुशासन के दृष्टिकोण ले देश के सबले लोकप्रिय पार्टी हे। ओमन ह हाल के विधानसभा चुनाव म सत्तारूढ़ दल के जीत ले जुड़े आंकड़ा के हवाला दीन। नई दिल्ली म आज भाजपा संसदीय दल ह विधानसभा चुनाव म पार्टी के शानदार जीत बर प्रधानमंत्री के अभिनंदन करीन। संसदीय दल के बइठका म श्री मोदी ह किहीन कि कांग्रेस ह अभी तक विधानसभा चुनाव म कुल मिलाके 40 घांव दोबारा जनादेश के प्रयास करिस, फेर सिर्फ सात बार ओला मौका मिलिस। दूसर कोति, भारतीय जनता पार्टी फेर जनादेश पाए के 39 प्रयास म 22 घांव सत्ता म आए हे। श्री मोदी ह किहीन कि भारतीय जनता पार्टी ह छत्तीसगढ़, राजस्थान अउ मध्यप्रदेश के संगेच मिजोरम अउ तेलंगाना म घलो अपन शक्ति बढ़ाए हे। बइठका के बाद संसदीय कार्य मंत्री प्रहलाद जोशी ह प्रधानमंत्री के हवाला ले किहीन कि विधानसभा चुनाव म भारतीय जनता पार्टी के जीत ह पार्टी के सबो कार्यकर्ता मन के कड़ा मेहनत के नतीजा हे। श्री जोशी ह बतइन कि प्रधानमंत्री ह सबो भाजपा सांसद अउ मंत्री मन ले 12 दिसंबर ले 25 जनवरी तक विकास भारत संकल्प यात्रा म भागीदारी करे बर किहीन हे। आज सशस्त्र सेना झंडा दिवस हे। ए दिन ला सशस्त्र बल म शहीद अउ सैनिक मन के सम्मान बर हर बछर 7 दिसंबर के मनाए जाथे। झंडा दिवस के उद्देश्य सैनिक मन डहार ले देश बर करे गे निस्वार्थ योगदान बर आभार व्यक्त करना हे। रक्षा मंत्री राजनाथ सिंह ह लोगन ले सशस्त्र बल झंडा दिवस कोष म दिल खोल के योगदान करे के अपील करिन हे अउ किहिन कि ओमन ह वीर नारी, पूर्व सैनिक अउ उंखर परिवार के कल्याण ला निश्चित करे बर सरकार के प्रयास म शामिल होवंय। एती छत्तीसगढ़ म घलो सशस्त्र सेना झंडा दिवस के मौका म कतकोन कार्यक्रम करे जावत हे। इही कड़ी म राजभवन म राखे गे समारोह म राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन शहीद सैनिक मन ला पुष्पांजलि अर्पित करके उंखर सम्मान म मौन घलो राखिन। सैनिक कल्याण बोर्ड के अधिकारी अनुराग तिवारी ह राज्यपाल ला सशस्त्र सेना झंडा दिवस के प्रतीक बैज लगा के उंखर अभिनंदन करिन। ए मौका म राज्यपाल ह किहिन कि सशस्त्र बल के जवान मन ह बहादुरी के साथ देश के सुरक्षा म अपन भूमिका निभाइन हे। ओमन किहिन कि झंडा दिवस उंखर मन बर कृतज्ञता जताए के पर्व हे। राज्यपाल ह ए बात म खुशी जतइन कि झंडा दिवस निधि ले 27 ठन कल्याणकारी योजना चलाए जावत हे। ओमन ह ए बात म घलो संतोष जतइन कि राज्य सरकार ह भूतपूर्व सैनिक मन बर आने-आने नौकरी म 10 ले 20 प्रतिशत आरक्षण के प्रावधान करे हे। राज्यपाल ह राज्य सैनिक कल्याण बोर्ड ला 2 लाख रूपिया के सहयोग राशि घलोक दिन। ए मौका म राज्यपाल ह शहीद जवान मन के परिवार वाले मन ला अउ अलंकरण विजेता मन के संगेच झंडा दिवस के मौका म विशेष योगदान देवइया दानदाता मन के घलो सम्मान करिन। ओमन ह सैनिक कल्याण मंडल के वेबसाइट फ्लैम के घलो शुरुआत करिन। अग्निवीर थल सेना भर्ती रैली के आयोजन 15 ले 23 दिसंबर तक जांजगीर के खोखराभाटा स्थित पुलिस लाइन म करे जाही। ए भर्ती रैली म प्रदेश भर के युवा मन भाग ले सकही। ए रैली बर तैयारी जोर शोर ले चलत हे। सेना के सहायक भर्ती अधिकारी सतीश कुमार बी अउ अपर कलेक्टर एसपी वैद्य ह पुलिस लाइन परिसर म तैयारी के जायजा लीन। दूनों अधिकारी मन ह सुरक्षा व्यवस्था, पेयजल अउ आवास व्यवस्था के संगे संग इंटरनेट, सीसीटीवी अउ चिकित्सा व्यवस्था के संबंध म जानकारी लीन। ए भर्ती रैली ला लेके महासमुंद जिला म स्थानीय युवा मन बर विशेष प्रशिक्षण शिविर के आयोजन 9 ले 16 दिसंबर तक करे जाही। जिला प्रशासन अउ महासमुंद के पूर्व सैनिक सेवा संघ डहार ले जिला के युवा मन ला जादा ले जादा संख्या म सफलता दिलाए के उद्देश्य ले ये प्रशिक्षण आयोजित करे जावत हे। एखर बर इच्छुक अभ्यर्थी काली 8 दिसंबर तक पंजीयन करा सकत हें। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोति। दक्षिण मध्य रेलवे के सिकंदराबाद रेल मंडल म काजीपेट ले कोंडापल्ली अउ विजयवाड़ा रेल मंडल म अवइया विजयवाड़ा ले गोधरा के बीच तीसरा रेल लाइन के काम के सेती कुछेक ट्रेन के अवई-जवई बाधित रही। ए काम 3 दिसंबर ले शुरू होगे हवय, जउन ह 19 दिसंबर तक चलही। तेखर सेती विशाखापट्टनम नई दिल्ली एक्सप्रेस ला विजयनगरम, टिटलागढ़, रायपुर अउ नागपुर के रस्ता ले चलाए जाही। उहें, विशाखापट्टनम गांधीधाम एक्सप्रेस, पुरी ओखा एक्सप्रेस अउ विशाखापट्टनम निजामुद्दीन एक्सप्रेस घलो इही बदले रद्दा म चलही। एखर अलावा बिलासपुर चेन्नई सेंट्रल एक्सप्रेस ला बिलासपुर विजयनगरम विजयवाड़ा रद्दा ले चलाए जाही। ये सब्बो साप्ताहिक गाड़ी मन ह अप अउ डाउन दुनों कोति ले बदले रद्दा म ही चलही। रईपुर के इंदिरा गांधी कृषि विश्वविद्यालय म ए बखत अंतर महाविद्यालयीन युवा महोत्सव चलत हे। काली ए महोत्सव के शुरुआत सांस्कृतिक शोभा यात्रा ले होइस। उद्घाटन समारोह म पंडित रविशंकर शुक्ल विश्वविद्यालय के कुलपति प्रोफेसर सच्चिदानंद शुक्ला मुख्य अतिथि के रूप म शामिल होइन। ए मौका म प्रोफेसर शुक्ला ह किहीन कि संस्कृति के संरक्षण म युवा महोत्सव जइसन आयोजन के बड़े भूमिका होथे। उहें, कार्यक्रम के अध्यक्षता करत विश्वविद्यालय के कुलपति डॉक्टर गिरीश चंदेल ह किहीन कि कृषि विश्वविद्यालय म युवा महोत्सव पाछू 28 बछर ले होवत हे। ओमन बतइन कि ओमन ह खुद इहां विद्यार्थी के रूप म युवा महोत्सव म शामिल होए रिहीन। डॉक्टर चंदेल ह बतइन कि ये विश्वविद्यालय के विद्यार्थी मन ह राष्ट्रीय स्तर म होवइया कार्यक्रम म कतकोन स्वर्ण पदक हासिल करे हे। दंतेवाड़ा जिला के प्रगतिशील किसान शैलेश कुमार अटामी ला कृषि अनुसंधान परिषद डहार ले लखपति किसान पुरस्कार ले सम्मानित करे गे हे। काली नई दिल्ली म राखे गे समारोह म ओमन ला ये सम्मान दे गीस। खबर के मुताबिक, दंतेवाड़ा के कृषि विज्ञान केंद्र डहार ले जिला के लखपति किसान के रूप म उंखर उपलब्धि के ब्यौरा नई दिल्ली के भारतीय कृषि अनुसंधान परिषद ला भेजे गे रिहिस। शैलेश अटामी दंतेवाड़ा जिला के कासोली गांव म 25 एकड़ के रकबा म धान, मूंग, सूरजमुखी, अमरूद, केला अउ नारियल के अलावा कतकोन साग भाजी के खेती करथें। एखरे संग ओमन ह पशुपालन, मुर्गी पालन, बकरी पालन अउ मछली पालन के काम घलो करथें। शैलेश अटामी के पिता बोसाराम अटामी ह पाछू कई बछर ले कृषि विज्ञान केंद्र ले जुड़े हें। ओमन ला घलो किसान संरक्षण पुरस्कार ले सम्मानित करे गे हावय। अउ अब पेश हे मौसम के हाल। मिचौंग तूफान के असर अभी घलो प्रदेश म बने हे। एखर असर ले राजधानी रईपुर संघरा प्रदेश के आने-आने जगह म हल्का ले मध्यम बरसा होवत हे। उहें, कुछेक इलाका म तेज बरसा होए के समाचार घलोक हे। मौसम विभाग के अनुसार, ए बेरा दक्षिण छत्तीसगढ़ अउ विदर्भ के ऊपर एक ठन चक्रीय चक्रवाती घेरा बने हे, जेखर प्रभाव ले अवइया 24 घंटा म प्रदेश के आने-आने जगह म हल्का ले मध्यम बरसा हो सकत हे। पाछू 2 दिन के बरसा के सेती प्रदेश के न्यूनतम तापमान म 3 ले 4 डिग्री सेल्सियस के गिरावट होए के संभावना हे। मौसम वैज्ञानिक के अनुसार, काली ले प्रदेश म बादल छटे के आसार हे, जेखर बाद जाड़ अउ बाढ़ सकत हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह किहीन हे कि भारतीय जनता पार्टी सुशासन के दृष्टिकोण ले देश के सबले लोकप्रिय पार्टी हे। नई दिल्ली म आज भाजपा संसदीय दल के होइस बइठका। आज सशस्त्र सेना झंडा दिवस हे। ए मौका म छत्तीसगढ़ म कतकोन कार्यक्रम करे जावत हे। अउ मिचौंग तूफान के असर ले प्रदेश के आने-आने जगह म हल्का ले मध्यम बरसा होवत हे। काली ले प्रदेश म बादल छटे के आसार हे, जेखर बाद जाड़ अउ बाढ़ सकत हे। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।